नमस्कार प्रणाम। तोरा लोग के बतला दी कि पावर स्टार पवन भैया के एगो गाना रहल जौना गाना के टाइटल बा गांजा पी के राजा हो जा। जी हाँ, तोरा लोग के बतला दी कि गाना तो भैया बहुत बेस्ट बा, लेकिन कोनो रिस्पॉन्स है गाना पर खास ना बा। रउआ सब देख सकत हैं डिस्प्ले पर 7 घंटा में 1.5 लाख व्यू मात्र में आयल बा। अब रउआ सबके बतला दी कि आखिर ऐसन काहे होता, या पावर स्टार पवन सिंह होकर चाहे खेसारी लाल यादव होकर, सबके गाना के साथ ये होता। जी हाँ, रउआ सबके बतला दी कि 2 महीना के सावन रहा और पहिलका महीना में जितना भी गाना आयल सब गाना के अच्छा रिस्पॉन्स गेल, लेकिन दूसरका महीना में लोग तो भैया कुछ अलग अलग प्रकार के सुने के पब्लिक चाहला। तो फिर बाबा के गाना कितना दिन तक चलो, तो भैया बोलबम के गाना जितना भी आवता कोनो गाना के रिस्पॉन्स अच्छा ना बा। उ खेसारी लाल होखस चाहे पवन सिंह होखस और चाहे अन्य कलाकार कोनो होखे, रउआ लोग के बतला दी कि यही के कारण कोनो गाना के अच्छा रिस्पॉन्स ना होता। आगे रउआ सबके बतला दी कि अब पावर स्टार पवन भैया के सावन के लास्ट में कोनो गाना आई कि नहीं, कोनो चांस ना बा। काहे कि ऐसा रिस्पॉन्स अगर गाना के मिली तो कोनो ठीक ना बा कि अगर गाना भी हुई तो ओके रिलीज ना कर जाए। तो आगे लोग के बतला दी कि अब शायद पावर स्टार पवन सिंह के गाना सुने या देखे के हो रहा सबके, तो महीना बाद ही लागत है कि गाना कोनो रिलीज कर जाए, वो भी लोकगीत में। जी हाँ, काहे कि पावर स्टार पवन भैया के और एगो कल्पना जी के गाना रिकॉर्डिंग और शूटिंग करके कंप्लीट हो चुकल बा, जौन लोग सब जाना तानी हिंदी रीमेक सॉन्ग एकर वीडियो भी शूट हो चुकल बा। जी हाँ, तो सबके बतला दी कि मैं एक्ट्रेस बारी आकांक्षा पुरी, जौन की साउथ और बॉलीवुड में काम करे बारी, भोजपुरी में पहला बार पावर स्टार पवन भैया के साथ ये गाना में नजर आई हैं।